एक रागनी के माध्यम से हिंदुस्तान के तमाम उन इतिहासों को याद कर लेंगे, उन महान योद्धाओं को, उन शक्तिशाली महापुरुषों को याद कर लेंगे जो हिंदुस्तान के लिए कुछ करके गए। उन सभी अमर शहीदों को याद करेंगे जिनका आज हमारे नौजवान भाइयों के दिल में जिनका नाम अमर है। आइए, 5 मिनट का समय, नेताजी सुभाष चंद्र बोस की एक छोटी सी रागनी का लांबा साहब की एक फरमाइश। भाई, एक बार जोरदार ताली से श्रद्धांजलि नेताजी सुभाष चंद्र बोस को, जोरदार तालियों से। और सज्जनों, मौका हवाला रहेगा कि जब नेताजी सुभाष चंद्र बोस जर्मन जाने की तैयारी कर लेते हैं, रात्रि के 12-1 बजे का टाइम हो रहा है, नेताजी सुभाष चंद्र बोस सोए नहीं क्योंकि तैयारी कर ली जर्मन जाने की। रात्रि को 12, 12:30 बजे का टाइम, सुभाष चंद्र बोस की भाभी आई और देखा कि सुभाष चंद्र बोस जग रहे हैं। गेट खुड़काया, सुभाष चंद्र बोस ने किवाड़ खोले और कहने लगे कि भाभी, आप जाग रही हैं, क्या बात? कि नेताजी, आप जाग भी रहे और जागने के साथ साथ आपने ये तैयारी कहाँ जाने की कर रखी है? सज्जनों, कह दिया बड़े गर्व से कि मैं यहां से दिल्ली जाऊंगा, दिल्ली से फ्लाइट पकड़ जर्मन जाऊंगा। कि क्यों? कि वहां से तुम्हारे लिए देवरानी लाऊंगा और हिंदुस्तान के लिए दुल्हन लाऊंगा। कहने लगी, रे देवर, हिंदुस्तान की कोई छोरी पसंद नहीं आई, विदेश की छोरी लाओगा मेरी देवरानी बना के? कि हाँ, विदेश जाऊंगा और हिंदुस्तान के लिए दुल्हन लाऊंगा और तुम्हारे लिए देवरानी लाऊंगा। कहने लगी, डाकिए, उसका नाम तो बता दे। सज्जनों, नेताजी सुभाष चंद्र बोस ने बड़े गर्व से कहा कि जो हिंदुस्तान की दुल्हन बनकर के आएगी और जो तेरी देवरानी बनकर के आएगी, हे भाभी, उसका नाम होगा आजादी। आजादी के नाम सुनते ही नेताजी सुभाष चंद्र बोस की भाभी का सीना चौड़ा हो गया और कहने लगी कि नेताजी, अगर तू मेरे लिए देवरानी और हिंदुस्तान के लिए दुल्हन लाएगा तो एक चीज मेरे लिए भी खास ले आना। कि क्या? कि एक बढ़िया सी केसरिया साड़ी, और साड़ी में, साड़ी का रंग कैसा हो, साड़ी के ऊपर तस्वीर, फोटो छापे कैसे हों। आइए, कवि महोदय की कलम क्या कहती है और क्या लिखवाती है। बड़ी सुंदर, हिंदुस्तान की बड़ी फेवरेट और बड़ी सुपरहिट रागनी। आइए। और जिसकी और चमके निराली, और जिसकी चमके निराली। बोस इसी साड़ी ल्या दे हो जिसकी चमके निराली। बोस इसी साड़ी ल्या दे हो जिसकी चमके निराली। वो जिसकी चमके निराली, वो जिसकी चमके निराली। वो जिसकी चमके निराली, वो जिसकी चमके निराली। बोस इसी साड़ी ल्या दे हो जिसकी चमके निराली। बोस इसी साड़ी ल्या दे हो जिसकी चमके निराली। और साड़ी ऊपर फोटो में, साड़ी ऊपर फोटो में भारत के सभी आर्य हों। ऋषि दयानंद, तिलक, गोखले, स्वामी शंकराचार्य हों। गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हों। गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हों। अरे रक्षा मंत्री भारत के रे, रक्षा मंत्री भारत के बलदेव सिंह सरदार भी हो, राजेंद्र प्रसाद पटेल और गांधी वीर जवाहर भी हो। अरे हंसते हंसते जेलों अंदर बरने को तैयार भी हो रे, हंसते हंसते जेलों अंदर बरने को तैयार। जो काले पानी पहुंचाए, जो काले पानी पहुंचाए रे वीर। साड़ी ल्या दे हो जिसकी, जिसकी जामा पे निराली हो, जिसकी जामा पे निराली वो शेर। साड़ी ल्या दे हो जिसकी जामा पे निराली। और इस रागनी पर खुश होकर के इस रागनी के फरमाइशकर्ता आदरणीय श्री रूपचंद लांबा जी, जो 1100 रुपए से पार्टी का सम्मान कर रहे हैं, एक बार जोरदार ताली हो जाए लांबा साहब के लिए। 500 रुपए आदरणीय भाई राजकुमार जुनेजा जी, एनडीजे कैसेट कंपनी के निर्माता भाई दिल्ली से, वो भी 500 रुपए पहले और 500 रुपए और देकर के 1000 रुपए से हमारी पार्टी का मान और सम्मान कर रहे हैं। भाई का मैं बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। और आदरणीय हमारे ताऊ जी सीताराम जी, वो भी 100 रुपए का आशीर्वाद इस रागनी पर अपने बेटे को दे रहे हैं, बार बार धन्यवाद। और जिन भाइयों ने भी 50 रुपए और 100 रुपए से मान सम्मान किया, इस देशभक्ति रागनी का मान किया, मैं सभी का बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। आइए। अरे राम और लक्ष्मण, राम और लक्ष्मण राज छोड़ के बन में धक्के खाते हो। सत के कारण हरिश्चंद्र भी काशी में बिक जाते हो। जगदेव पंवार काट के गर्दन रे दान में नाम कमाते हो। जगदेव पंवार काट के गर्दन दान में नाम कमाते हो। अरे राजा मोरध्वज लड़का चीर रे, राजा मोरध्वज लड़का चीर, कृष्ण का सिर जिमाते हो। अरे हिरण्यकुश प्रहलाद भगत को लाल खंभ पकड़ाते हो। अरे राजा भोज और विक्रमादित्य प्रजा का कष्ट मिटाते हो रे। राजा भोज और विक्रमादित्य प्रजा का कष्ट मिटाते हो। दिन आजादी का हो रे, दिन आजादी का हो रे, पूजैं मिल के दिवाली वो शेर। साड़ी ल्या दे हो जिसकी जामा पे निराली, हो जिसकी जामा पे निराली रे, जिसकी जामा पे निराली, हो जिसकी जामा पे निराली, हो जिसकी जामा पे निराली वो शेर। साड़ी ल्या दे हो जिसकी जामा पे निराली। बहुत अच्छे। भारत माँ के सपूत, आजादी के दीवाने परवाने, शहीद नेताजी सुभाष चंद्र बोस की रागनी का जिन्होंने मान और सम्मान किया, मैं सभी रागनी प्रेमी श्रोताओं का हार्दिक अभिनंदन और स्वागत और बहुत बहुत आशीर्वाद लेता हूं। जिन्होंने मेरा नहीं बल्कि देशभक्ति रागनी का सम्मान किया, उस देशभक्त का सम्मान किया जो हमें आजादी की बागडोर हमारे हाथों में छोड़ गए, हमें दे गए। मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगा। सज्जनों, तीसरी कड़ी के माध्यम से वो वीरांगना नेताजी सुभाष चंद्र बोस के दिल में एक जुनून पैदा करती है, और उसके लिए ऐसी ऐसी बातें बताती है कि जिससे नेताजी का खून खौल जाए और भारत माँ के दुख और दर्द के लिए जो पूरा पूरा प्रयास करे, उनके नाम लिखवा देती है जिनके नाम आज इतिहास में गवाह हैं। हिंदुस्तान के हर नौजवान के दिल में जिनका नाम अमर है। आइए, उन सभी देशभक्त अमर शहीदों का, बलिदानियों का नाम गिनवा देती है। और कैसे कैसे गिनवाती है, आइए। तीसरी कली बड़ी कांटे की लिखी है, क्या बता दे भला? कैसे? अरे चंद्रशेखर, चंद्रशेखर आजाद और बिस्मिल, ऋषि बिहारी बोस भी हो, लाला लाजपत राय लाहौर में पिटता हुआ निर्दोष भी हो, राजगुरु तक राजगुरु सुखदेव भगत सिंह मरते हुए में जोश भी हो, राजगुरु सुखदेव भगत सिंह मरते हुए में जोश भी हो। तक जलियांवाले बाग का झुलसा, जलियांवाले बाग का झुलसा, फायर फायर करता हो, मेरे भारत का बदला लेने को जंगल में शेर विचरता हो, उस ऊधम सिंह की गोली से लंदन में डायर मरता हो, उस ऊधम सिंह की गोली से लंदन में डायर मरता हो। डायर मार्या आप मर्या रे, डायर मार्या आप मर्या, गया ना वार कती भी खाली कोशिश, सारी याद हो जिसकी चमक निराली हो, जिसकी चमक निराली हो, जिसकी चमक निराली हो, शेष चमक निराली हो, जिसकी चमक निराली हो, शेष सारी याद हो जिसकी चमक निराली हो, शेष सारी याद हो जिसकी चमक निराली। सुरेंद्र तंवर साहब 100 रुपए इस रागनी पर दे रहे हैं, बार बार धन्यवाद। भाई नरेंद्र जी 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। और भाई जिन महानुभावों ने इस रागनी का सम्मान किया, मैं सभी का हृदय से अभिनंदन करता हूँ, सभी को नमन करता हूँ, सभी का आशीर्वाद लेता हूँ। आदरणीय मान सिंह जी 100 रुपए, हरीश जी 100 रुपए और बाबू पलवल से 100 रुपए और पप्पू मेंबर साहब, पप्पू मेंबर साहब जो 100 रुपए पहले भी दे चुके हैं, 100 रुपए से देशभक्ति रागनी पर दे रहे हैं। सभी का मैं बार बार धन्यवाद करता हूँ। सज्जनों, चौथी और आखिरी कली में, चौथी और आखिरी कली में लिखवा देती है कि हमारे देश में बड़े बड़े इतिहास हुए, बड़े बड़े ग्रंथ हुए, जैसे कि रामायण है, महाभारत है, गीता है, सबका विवरण मेरी साड़ी में लिख्या और छप्या होणा चाहिए, ताकि हिंदुस्तान के हर नौजवान को ये पता लगे कि हमारे देश में ऐसे ऐसे बड़े बड़े ग्रंथ हुए हैं, बड़े बड़े इतिहास हुए हैं। और नेताजी सुभाष चंद्र बोस की जी भाभी, मैं तेरा भी फोटो अपनी साड़ी पर छपवाना चाहती हूँ कि कहाँ कि साड़ी का एक कोना तेरे नाम का लिख्या और छपा हो, उस पर तेरा तस्वीर, तेरा फोटो हो, और वो फोटो मेरे घूंघट के ऊपर आना चाहिए, ताकि हिंदुस्तान का बच्चा मेरे मुंह की तरफ देखे तो मेरे मुंह से पहले तेरे फोटो के दर्शन वो हिंदुस्तान का नौजवान करे। सज्जनों, इन पहली तीन लाइनों में तीसरी लाइन, तीसरी लाइन नेताजी सुभाष चंद्र बोस की आएगी, तो मैं निवेदन करूंगा सभी श्रोताओं से कि गांव मोहना की पावन धरा से उस देशभक्त के लिए एक संकेत जाना चाहिए, श्रद्धांजलि से उनका सम्मान करना चाहिए। तालियों के द्वारा तीसरी लाइन में क्या जगह दे रही है नेताजी के लिए, क्या बता दिया, बता। महाभारत गीता रामायण, महाभारत गीता धार्मिक इतिहास ही हो। आजादी आती दिखे और गुलामी का नाश भी हो। और बॉस देवर, तेरा तस्वीर, तेरा फोटो हो, कहाँ हो? एक काम करता हुआ नजर आना चाहिए क्या? अरे लाल किले पे, लाल किले पे, लाल किले पे तिरंगा झंडा उके सामने खड़ा सुभाष भी हो। लाल किले पे तिरंगा झंडा उके सामने खड़ा सुभाष भी हो। सरदार सिंह तूफान कहे, सरदार सिंह तूफान कहे, गुरु पृथ्वी खड़ा उमंग में हो। मजदूर किसानों का सेवक सर छोटू राम भी संग में हो। अरे भारत माँ का बच्चा बच्चा आजादी के रंग में हो। भारत माँ का बच्चा बच्चा आजादी के रंग में। सांग रोज के नक्शे में।